का। ले जय जोहार भाई। हमर बेटी। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो कइसे हो? ये दे, तो नवा व्लॉग में आप सब जन के स्वागत है। भतीजा दशरथ, हमर दशरथ भतीजा और हमर बड़े भैया ये दे, बसंत भैया, देखा तो, ये देखो भैया, का धरे, ये दे, देख। जमात हे मसाला अउ प्लेन के मिंझरा ला। अउ दे बड़ी माँ संगवारी हो, ते कुकर लानत हे दाल रांधे बर। त ये दे नानचुन नोनी, जय जोहार संगवारी हो, सब बने बने गा? सब बढ़िया। संगवारी हो, आज आए हमर घर सगा। कहाँ के रे? धनोरा। धनोरा के, गुरु धनोरा ना? हमर बहिनी ल देखे बर आए आज। मतलब दूसरिया गाँव आए, दूसरिया पारी हरे। त ये अभी आज व्यवस्था के साथ ये आज वही दे सब बात गोठ हो गे पूरा। ये दे हमू मन ये घर देखे बर जाबो। ये दे हमर बहिनी ह धोती जात हे। नहीं, ये बुधवार के, बुधवार के जाना है, अवइया बुधवार के। बड़े भैया बहुत तकलीफ में है, उठ नहीं सकत, कनिहा कुहर धर ले कथे। त आज आहे सगा धनोरा के, ये दे हमर घर वाली, ये दे देख सकत हो। जय जोहार का ना। जय जोहार है। अभी ना है ना हमारा वो नाती मन नहीं देखा था, हाँ। डोकरा धनोरा वाला मन। देखे हैं ना, देखे हैं ना। तो कैसे का करे? चलो संगवारी हो, बने रहो व्लॉग में। अभी सब व्यवस्था पानी में हवन। अब एती ओती मोचा। देखो संगवारी, ये देख कुकर के सफाई करत भाभी है, दार वार बनाही। ये दे कुकर, आहा देख झन हा। दे चाउर मतलब भात मड़ा चाउर स्पेशल हंडी में। या, ए कहाँ रे है, ए कहाँ रे है? एंटीना। प्यार से पापा कहते, पापा। अमिताभ बच्चन के पिक्चर देखे, पापा। काकू कुछ कहना चाहत हस? जो भी बोलना है, बोल जो भी बोलना है, बोलना है। धान ला झुकवा था बा। हाँ। कैसे है तेला? हाँ। हाँ। अब चाहिए। बड़े बड़े दाऊ के ला कच्चा गोद्दा ले लेथे, हाँ। हमर मन के ला तो कहे है कि नहीं लेवे। नहीं ले। हाँ। दशरथ के मोर और टीकू के सबके संघरा हुई शादी। निकालूं कहा था? शुरू का? निकालूं कहा था? शुरू का? गोठ बात चला संगवारी हो, बिहाव करे के सबके। ये दे, काका वो दे। हर साल काकरो नहीं छूटना चाहिए, हर साल बारी बारी सबके बिहाव होना है, कहा था। सब जतना है, सब लइका मन के बर बिहाव करे लागी भैया, देख ले रहा, ये लइका मन हरे। देख ले रहा, ये दे, दोनों लइका हरे, ये दे। खोजे बर निकलबो जरूरी। ब्लू के कैसे गा? हैं? वो गाना में काहे तुम्हारा जचही जी, हमला कहाँ जचही? लेन गा, गा देन गा एक घाव। हमर मन के बर बिहाव हो गे गा, तुम्हर मन के नहीं हो, तुमन गाँव न लगा। तोर सारी देखी। वो सारी का। सब्सक्राइब करे तरी देखी। त सब्सक्राइब। ना बाबू। वाहू देखथे, मौसी देखथे। ओ दे का कहा थे? चलू, तोर यूट्यूब बनत हे। का खात हस? खउआ खात हे। बता दे बेटू। बेटिया रानी, हाँ। खउआ खात हूँ कि बता दे। चल दे। हाँ। पूछ, भाग। ओकर जा बैठ। हाँ। चाहे उठ, उठ, ये कर ले, उठ, उठ, ये दे। पानी का मैं देखा नहीं। ए मेर बैठ, चाहे मेर बैठ, चाहे दे। ये हमर महतारी हरे संगवारी हो। दाई, दाई, दाई। बने त कहा था, दऊ कैसे कहूँ था? हमर दाई है। ये दे पार्ले बिस्कुट हे, ओकर साथ में पिए के। त ये हरे संगवारी, ये हमर बहिनी नोनी देवबती। ये देख सकत हे, भांटा हे। अभी सस्ता सरारता में निपटात हन भैया सगा मन ला। एकदम मछरी कुकरी नहीं नान सकन हमन। हमन भले जाबो त खाबो। आही तहन खवाबो ना खाबो। हाँ, नहीं काका। पहले हमन खा लेबो, तब हमन ला बाद में खवाबो। तब बाद में खवाबो। फुल व्यवस्था के साथ। फुल व्यवस्था के साथ। ये दे आलू हे, ये दे आप मन देख सकत हो, सफेद आलू। हमन खवाबो गोभी। फुल व्यवस्था के साथ पूरी, बड़ा, खीर भात के साथ। हाँ, यही व्यवस्था है। ये व्यवस्था रही सादा नर्मदा मन के। त अभी सब व्यवस्था पानी में लगे संगवारी हो। और ये दे दवाई खात हे बड़ी माँ हा, बेचारी हे। सगा मन वही करीबन कतना बजे के आ रहिस बड़ी माँ? 12 बजे का। 12 बजे के आ रहिस सगा मन हा, तो नाश्ता पानी होइस हे, त अभी ओ घर ढार कका मन के घर साइड बैठे मस्त लीम छाँव में ढारन मन ला। तो यहाँ एक घर में चलत हे खाना पीना के व्यवस्था। तो चलो दिखाथन हमर बड़े भैया बसंत भैया हा, एती अपन देख सकत हे दे, ओ दे लगे हे, ओ दे धान ला सुखोत हे। 5 एकड़ के। 5 एकड़ के धान ला सुखोत हे दे। भाई कनिहा धर ले हे। एकदम लहस लहस के। पूरा कर्जा में बूड़ गए अभी, 5 एकड़ के। साल हमर धान नहीं होथे। 5 एकड़ में 3.5 टाली धान लुए हों, बोता बोए रहे हों, पूरे गए हो गए। अगले साल रोपा रखूँ। पोंट गाँव खाल उधारे। पोंट गाँव में नहीं हो, तेकर ले ज्यादा तो हमर धान ही हो गए। संगवारी हो, देख सकत हो, ए हरे 3 लाख के मंच। मस्त देखो संगमरमर के दे। हाँ भैया, हाँ, हमर अपना गणेश उत्सव समिति वाले मन के हरे भाटापारा के। देख सकत हे। कढ़ाई कैसे मढ़ा है, देख ले। इसने हमर एक लाख में मढ़ाए जाथे, इसने कढ़ाई ले। टेड़गा मढ़ा है संगवारी हो, कढ़ाई ले देख सकत हो। वो चिकड़ी नहीं पसारे कितना। ये तो संगवारी हो, अभी सियान मन के गोठ बात चला, तो मैं एती पिक्चर देखत हूँ, पिक्चर कंचना। त गरम वाले ल खा। काली मैया, काली मैया हरे संगवारी हो यार। हरे मोनिका, अउ ये हरे हिनाकड़ी। ए, वीडियो बनाते नहीं है, पहली बात है। देखत हे ते। ए, देखत हो। दाई अउ भाभी मन बैठे हे। ए दे। बेचारा दीनू हे, खपुरी रोटी सेकत हे दे। का वीडियो करत हूँ। ए, दू ठन चिल्हर देत नहीं। तो संगवारी हो, ये हरे हमर बड़े बाबू, बड़का सियान। ओकर एक मस्त छड़ियो देखो, एकदम ये वाला हरे हा, एकदम पुराना सियान के। लेन कुछ कहीं बोलबे का बड़े बाबू? काला बोल रहा है? लेन जय जोहार का ना का? ले जय जोहार भाई। अब बुधवार के हम घर देखे जाबो जी, अब का करबो? आए, वहाँ ले आज देख देख आबो। हाँ। बने बने में तानो आखिरी तो हम जाबो, बताबो नियम ला। घर द्वार देख तो, देख तो, ऊपर देख, हाँ, कब होही? ऊपर देख, है नहीं? हाँ। तो संगवारी हो, खाना पीना हो गए मस्त जबरदस्त। ओ दे मोर भतीजी मोनिका हा, देखत हो दे। ओकर लइका ल मैं देखाहूँ, ओकर लइका हे एक झन मस्त मोट्ठी काठी। नोनी हरे धुन बाबू हरे, मैं खुद नहीं जानव, पठेरा में बैठे हे। त ये दे हमर बेस्ट पेंटर भैया चेतन भैया, आप मन देख सकत हो संगवारी। बिहनिया ल उठथे, मस्त काली के पेंटिंग करत संगवारी, आप मन ल दिखात हे एकदम गौर से। पूरा अगले साल के तैयारी करत हे। जेन जेन ला बुकिंग करना होही, गणेश भगवान हमर कौही गाँव में आ जाहू संगवारी हो। आप मन ला जबरदस्त तबाही तबाही गणेश भगवान दिखात हंव। अरे, इकर मन के मूर्ति देख सकत हो, जबरदस्त बना हे ये दे। ये दे अउ मूर्ति हे, ये दे बने हे, बुनाए हे मस्त। एक झन अउ भगवान वहाँ दे, ओकर कान हरे। नहीं है। तो बिगन कान के बना हस ते गणेश भगवान ला। बना रहो, टूट गए। तो जोड़ नहीं सकत रहे हस। नहीं? बिगन कान के बनाए गणेश भगवान ला, देखत हस। मार मुरा दिही हो तोला। हाँ, बसला म छोल दी। देखा तो संगवारी एकदम मस्त पेंट करत बेचारा, एकदम जाने माने पेंटर चेतन कुमार निषाद, पेंटर आर्टिस्ट। मोर कसम, मैं आज मोर मोबाइल आदत हे, देमा धरे के। बड़े भी। एक भाई रे यार, का दिक्कत हो भैया। जी भाटो, जी।